जि'यां कि अज्ज तुसें दिक्खेआ, मेरा नांऽ रवि सिंह ऐ, में पंचायत नगरोटा दा वार्ड नंबर 9 कमीन विलेज दा पैंच आं। जि'यां अज्ज तुसें दिक्खेआ कि अज्ज इत्थै काफी सारे लोक जेह्ड़े किट्ठे होई आए दे पंचायत नगरोटा ते प्लस पंचायत कटबडाल च इक पिंड पौंदा साढ़ा नरैन खूह्, उत्थै बी राह्ड़े जेह्ड़े बच्चियें लगाए दे हे, प्लस नगरोटे च बी लगाए दे हे। ते साढ़े एमएलए श्री दविंदर सिंह राणा, सीनियर लीडर बीजेपी, ओह् बी इत्थै मौके पर आए दे हे। असेंगी उ'नें काफी प्रोत्साहन दित्ता, अप्रीशिएट कीता इस कम्म दे बारै, क्योंकि अपने डोगरी कल्चर गी जींदा रक्खने ताईं कि अस हर साल, साढ़े इक एक्स सरपंच श्री महेश्वर दत्त, उं'दा काफी एह्दे च योगदान ऐ ते ओह् इस कम्म गी काफी बधी चढ़ियै हिस्सा लैंदे न। ते ओह् अज्ज सारे लोक अस इत्थै किट्ठे होइयै आए दे। हून थोह्ड़ी देर पैह्लें जि'यां कि दिन गरूब होआ दा हा ते असें इत्थै आनियै राह्ड़ें दा प्रवाह कीता ऐ। एह् सूर्य पुत्र तवी नदी च अस इत्थै आए दे हे और इक बड़ा अच्छा भव्य प्रोग्राम अज्ज इत्थै आयोजित।